ई मत कहीं जे के कबले जी, ई मत सोची ये बूढ़वा लोग ना जिया हम जियो। आग ना चिनेला जे नया खर कौन और पुरान खर कौन हो। आज लड़का होता वो मर जाता। बूढ़ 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 मत कहीं, बूढ़ बूढ़ मत कहीं, बूढ़ा बूढ़ा मती कर, अभी बूढ़ावा के डांटा धर। बूढ़ा में लगई है बेरा पर पवन। बुझाते नहीं दीत चाचा हंसत रह हमार पवन भाई पवन बाबू, लेकिन दिलदार बानी पवन बाबू। फिर एक कान पे दिल बन सरपंच साहब अच्छे एक साथ दे दी इनकर मुंह हमें बंद कर दिया और दे दी ला उह दे दी जवाब न जुड़ेला। अब जान जाए जे गुरुजी के लगे जाके दुख रो बोले। यहाँ के मेहरारू बड़ी खुश रहते ओकरा बुझात हो न या हमार औरत पोकलेन से घाट नहीं। सरपंच साहब के समर्थक बानी चाचा को लगता है। अब जान जाइए अपन दुख सब जाके सुनवले। वशिष्ठ मुनि कले की राजन धारहु धीर होई हे सुतचारी। एक बेटा खातिया रोज रो रहल बड़ा, एक दिन समय आई की तरह 4 गो बेटा हो। कले के गुरुजी 4 गो बेटा हमरा हुई, चौथा बना गइल बा। कले की वृथा ना जाहू देव ऋषि बानी। राजन गुरु का आशीर्वाद है 4 पुत्र होगा। कले कि बाबा किंग हुई अतः अयोध्या में को जग कराओ, हम श्रृंगी ऋषि के लेके आओ। तो गुरु वशिष्ठ श्रृंगी ऋषि ही बुलावा। ए बाबू मेन के तने बक्सम बढ़ाओ ना, तू खाली हॉर्न बजाओ तर। हे जी हमरा लगे सुनो पहले, हमरा सुनाई तबे बोले के मन करे। गुरु वशिष्ठ श्रृंगी ऋषि ही बुलावा, अपुत्र काम शुभ यज्ञ करावा। तब भगति सहित मुनि आहुत दिन है, अप्रकट अग्नि चरु कर देखी। तुलसी बाबा ऐसा राइटर नो दुनिया में होके के चाहिए। ओरिजिनल सामान के नाम लिख ले हब। लोग कहले जे खीर से बेटा हो गए, बताई खीर से लड़का हुई। धान बोलबा तो गेहूं हो जाए, आ गेहूं बोलबा तो मकई के बाल धो ली, तो भात से बेटा के हो जाई। लेकिन राइटर का दिमाग देखिए कि नाम नहीं रखे हैं। आए बरा का राइटर के देखी दिमाग का बात। ई तुलसी 10 से 20 बड़े सो है में के चाय पिए बनू 100 बरिस जियबो। कोनो कहता जे में के खीर खइबन कहियो न जइबो ना। कोनो कहते पर थ्रेसर ध के गेहूं दैबन रोटी मुलायम हो। एगो कहता जे पर हम शुगर मिल बैठा है, और बताइए पर शुगर मिल बैठा दी तो मुखिया ओकरा पीछवा से रेल जाए। बताओ शीरा के में फेंकी है, यह तो जाने का। ताली बुजुर्ग रोशन लाल यादव पुरस्कार दिलवानी बाबू के बहुत ढेर शुभकामना। ये महाराज कहीं का, महाराज कहीं के बोली सबे मत कहीं के। अब जग जब भइल त श्रृंगी बाबा हवन कैले।
तो अग्नि देवता प्रसादी लेके प्रकट भइले। श्रृंगी बाबा ये प्रसाद लीजिए और अपने वशिष्ठ मुनि को दीजिए, और वशिष्ठ मुनि अपने शिष्य को दे करके मनोकामना का पूर्ण कीजिए। फिर हमरा रोशन यादव जी के तरफ से पुरस्कार बाबू के शुभकामना बा। अब प्रसादी लेकर राजा दशरथ जी गइले। कौशल्या बहुत दूर बोलता है माइक, बहुत दूर हे जी आवते नहीं के कर बोली है हेल हेल हे में बोलते नहीं के एकदम हम जानते नहीं कर लोड ला लिए से हर नो ज्यादा बजावता है। मिक्सचरवा स्ट्रेंजर कंपनी है नु स्ट्रेंजर बुझ गई ऐसे लोड न ली। रानी तू महल में बाड़ू, तारा पति के समाज में जियल दुश्वार हो गई बा। इंद्र ऐसन देवता हमरे के निसंतानी कहले हम, गुरु जी के लगे गनी हम प्रसाद लेके नहीं। रानी एकरा के गुरु के नमन करके भोग लगावे के। हेलो सुमित्रा के कही तीनों जाने खा लेल बाड़ू। अब तनी देहिया भकुआ थोड़ी। रानी अब चिंता लेहला के काम नहीं खे। अब जानी मानवा में अरे करी हम फिकीरा खीरा खाला खुल जाई तकदीर खीर खाला खुल जाई तकदीर खीरा खाला। कहले विजेंद्र बाबा परी के लकीर खीरा खाला रानिया। कहले विजेंद्र बाबा भारी हो जाई शरीर खीरा खाला। रानी अरे खाइला ये बहुत पुरान लय है। कब के लय हो बाबा के जाने बरे तू ना भई रहलू तहार इया भई रहल। अरे लड़ाई ली अखिया ओए लौंडे राजा। और तावा के केसेट रहे ऊपर ढेकुल खानी धो दस ओई पर चिचिरी पारे लड़ाई ओखिया होलोंडे राजा लड़ाई जब में के प्रेशर कम हो जा लड़ो तो लोग कहे रे साउंड डाला कहां बरे आ त खाता रे साउंड डाला दौड़ तयावे बेचारा धके एक सुरी लोड़ो ओ बरा के दिनो बरा तहार इया रहली हमरा तनी तनी याद करेला। अरे खाइला अरे खाइला खिरिया ए बोलेला अरे खाइला खिरिया ए बोलेला खाइला खिरिया बोलेला। बड़ी रानी खाला हो छोटी रानी खाला बड़ी रानी खाला हो छोटी रानी खाला बड़ी रानी खाला हो छोटी रानी खाला बड़ी रानी खाला हो छोटी रानी खाला। अरे खाइला अरे खाइला खिरिया ए मझलो रानी खाइला खिरिया ए मझलो रानी। सरपंच साहब के 35 बरी जब के रोकी ना काहे के एकरा से छू देनी त 5 बरी सौरी बढ़ गई।
हाई दे चुनिया तई निर्विरोध वाला जीते ओ में लड़ाई में केहू ना रही एनो ने तकले तो गल फर फाड़ दी सरपंच साहब के प्रणाम बा पद प्रति सम्मान सम्मान बनल रहे और पंचायत के लोग के अभिनंदन स्वागत बा तीनों रानी प्रसादी तक खइली अब तीनों रानी के मानवा बदले 1 महीना 2 महीना 3 महीना 5 महीना के बाद चिन्हाए लगा कौशल्या के कही ठीक बा एको तनी गोता सुमित्रा तहर त जवाब आज ले हम अब तीनों रानी के देह लागल है पियरा अब चले में भी दिक्कत होता हल हल तीनों रानी के समय करीब करीब आवे लागल नजदीक देह पियराए लागल गोड़ घार आए लागल ओठ पर फेफरी पड़े लागल कुशिला पवन भाई 1 नंबर पंचायत में रहुआ जा रहा हूँ। हाँ जी नीतीश कुमार के मान के लोहे नहीं खे नीतीशवा फीतीशवा का करी ऊ चलिए डाढ़े डाढ़े तो हमनी के चले पाते पाते तू खोजवा रोड पर तो हम मिले लेनवारी में तू है न टर्च पर बता न मार के है खेत का और जाए धान बोके आए और संभाल लेके चलिए क्यों रोकी हो रानी देहिया लाड़ खड़ा था ना दिया में फूका लसलहरिया रहिया चललो ना जा रहिया चललो ना रहिया चललो राजा रहिया चललो हर मेहरारू के चाचा एगो नया जन्म हो जाला हमनियों के माई जन्म दिले हुई तो एगो नया जन्म हो जाला औरत के जितना पीड़ा बा औरत के जितना दर्द बा मर्द लोकर भैलू नहीं करो जितना मेहरारू बर्दाश्त करता से केहू दुनिया में करे वाला हाँ हाँ हाई बोझा लेकर 9 महीना घूमे आला अगर कहीं औरत हड़ताल पर बढ़ी जासो मरद तो बड़ी मारत करिया होता कहीं सरकार से मांग कर दो मेरी मांगे पूरी हो पूरी हो पूरी हो मेरी मांगे पूरी हो पूरी हो पूरी हो बिहार सरकार घबरा जाएगी ना क्या चाहिए आप लोग को तो सुना हो नीतीश कुमार केंद्र सरकार जब सबकरा के हिस्सा बराबर दिलवा 50-50 तो 4.5 महीना ऊ राखोस 4.5 महीना हो तब एक मरम जनी जे कितना लोडिंग से फायदा बा हम ही ना रोए बुहो रोए तब न बुझाई अब बताई शामसुनर भैया हाई मेहरारू ने बर्दाश्त कर ले तारी से सम्मानित करा दी
हम चाहेंगे हमारे जिला पार्षद जी ये बुची काहे तू बैठ गईलू, अरे तोहरों को कुछ मिल जाइए, काहे बैठ गईलू, हम कुछ होइए है। ठीक बा, वीरेंद्र बाबा का साढ़ू तो जरूरे लागब हो। नाइयो लगा तो साढ़ भैंसा जरूर। सही बात बता रहा हूँ, गरम हो तब न हम साढ़ भैंसा के काम करब। बात ना हम चाहेंगे अपने जिला पार्षद जी से कि जरा वो मंच पर आए और हमारे बाबा को सम्मानित करें और मैडम जी को भी सम्मानित करें। जिला पार्षद जी जरा आप लोग जोरदार तालियों से सम्मानित कर देंगे हमारे जिला पार्षद जी को। आइए छोटेलाल यादव जी। हमारे सरपंच साहब भी आ जाएंगे तो ठीक है रहेगा। हाँ माला दीजिए मास्टर साहब। अच्छा अच्छा अच्छा, हाँ वाह, मास्टर साहब हमारे जिला पार्षद जी को सम्मानित किए और जिला पार्षद जी मास्टर साहब को सम्मानित किए। बहुत अच्छा बहुत अच्छा, माला लेकर के आइए जिला पार्षद जी। आदरणीय हमारे पूज्य विजेंद्र बाबा जी को आप सम्मानित किए। इहों के सुखनंदन जी के चेला हैं, भले बेरा यहाँ के नेता बने। वाह, चलिए बहुत अच्छा, जिला पार्षद जी हमको भी सम्मानित किए और सरपंच साहब हमनी के पैसा दिया जाला कलाकारन के, सरपंच साहब का विजेंद्र बाबा, विजेंद्र बाबा का ना देनी है, बाबा के देनी है ना। एक मिनट, ऐसा है कि आप मेरे मैडम जी कुछ पैसा नहीं देंगे, सरपंच साहब आप भी दे दीजिए। आइए पंकज बाबू आप भी आ जाइए। हाँ, सबसे नारियों के सम्मानित करना हमारे समाज में बहुत बड़ा धर्म होता है। छोटेलाल यादव जी जन पहले के हमने के कलाकारी भी रहल बा, हमरो संगे प्यार, सुखनंदन भाई से प्यार उतने हमरो संगे प्यार। और रउआ के धन्यवाद देता नहीं, अभिनंदन भी करब कि आज बेरुआ हमार गीत याद रखले बानी, एकरा खातिर और आभारी बानी। आय हाय हाय हाय, हो गई। अभी समय के अनुसार तीनों रानी के जब समय करीब आवे लगल तब महाराज से जाके कहतल कि महाराज बरई पार पांडे श्री सूर्य बिहारी यादव जी, कुंज बिहारी यादव जी 100 रुपया दिलबनी, बाबू के अभिनंदन स्वागत। तीनों रानी कहतल कि महाराज कहा रानी, कल की महाराज अगर गुरु जी के बात सत्य हो गई, अपना की है सोहर खेलती राजा जी हो, अरे खेलती बलम होरीला होइते गोदिया में खेलती, होरीला
खेलती राजा जी हो खेलती राजा जी एगो होरिला होइते गोदिया में खेलती राजा जी महाराज 5 वर्ष की बबुआ होइते पढ़े के भेजबैती सैया पढ़े के भेजबैती 5 वर्ष के बबुआ होइते पढ़े के भेजबैती 5 वर्ष की बबुआ होइते पढ़े के भेजबैती सैया पढ़े के भेजबैती वाल्मीकि के लिखल बतिया वाल्मीकि के लिखल बतिया आरे बबुआ से पढ़वैती अपना दिलवा के लाला साबू रहती राजा अरे हमार मास्टर साहब हमारा के सम्मानित करवनी भैया जी पंकज बाबू रुपया देके अब भवनी बाबूजी पंकज बाबू रुपया देके हमारे के नाम बाबा के तब हम खुश रह वो मास्टर साहब पंकज बाबू पैसा दे के बढ़ौनी है ना रौरा द्वारे हमारा लागवा और भेजौनी भैया जी उ तो हमरे रलख से तो रुपया भैया तो मास्टर साहेब दूनो आदमी के अरे समान कईनी जी अभिजेंद्र श्याम सुंदर ये कही सामान भाई सुंदर श्याम सुंदर ये कही सामान भाई एगो राम हटए गो अरे श्यामा भैया जी ऐसा दुआरा पर भैले अष्टजाम भैया जी ऐसे दुआरा पर भैले अष्टजाम एकर महत्व बात बहुत अरे पुरान भाई जी के एकर अष्टजाम के मास्टर साहब एकर महत्व बात बहुत अरे पुरान भाई जी जेकर गुण गावे पूरा हिंदुस्तान ये भाई जेकर गुण गावे पूरा हिंदुस्तान
अंताक्षरी खेल लिया जा दोनों जाना पागोइनी जा अरे दाम भैया जी आ चुपचाप बैठल बिया चौकी पर सामान भई अरे जहाँ नारी के न हो अब समान सरपंच साहेब हमनी के बीच में भी एगो मैडम महान साहेब एहू कहू चाहिए खुश रही ना बाबा सरपंच साहब हमार पुरनिया थोड़ी बनी हैं सरपंच साहब बूढ़े बानी लेकिन मौलाना पुराना भाई जी आ कौन बहाने आके करे नी मिलान भाई अरे जबले नारी के न होई अब समान भाई ए पार्षद जी अरे जबले नारी के न होई अब समान भाई अरे तबले है नाही जंगे माए दानए भाई इन्हों के समान होके के चाहिए। चलिए श्याम सुंदर भैया के बार बार अभिनंदन स्वागत। तीनों रानी के समय करीब आवे लगा। अब जब समय रानी कुछ खाए के मन करता ना तो बाबू के लाड़ छुए लगी मन कैसन करता खटाई खाए के खटाई खाए के खापना नरिया खइबू चुलकट फोर के ले आई रसगुल्ला पे ना खइबू कहत ये बनम ऊ पुलिस देखत नहीं त चीते फर कि हमार मन कर हो कि हमार मन कर खाए के खटाई भावे ना मिठाई दिया हो हमार मन कर खाए के खटाई दिया भावे ना मिठाई दिया हो दाल रहरी पर दाल रहर दे के आवता वो खाई पिया भावे ना मिठाई पिया दाल रहरी पर आवता वो खाई पिया भावे ना मिठाई दांत बैठाओ शाम सुनर भाई तनी चाय बना के ले आई में घी डाल के बर्दाश्त करो अरे बाप रे बाप बर्दाश्त करो कि घर में से निकाले अरे सुंदरी ताला डाबी खा मेन के बाबू थोड़ा और बढ़ाओ ऑपरेटर एक डंडा ले डंडा घर में से निकाले ली सुंदरी ताला डाबी खा रावेली लाटा भी खा रावेली ला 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 हम धानी दारा से व्याकुल धागारी ला देती है
डॉक्टर साहब के लड़कवा के मामा जी बड़ाई पार पांडे 100 रुपया दिल बनी बाबू के शुभकामना बा। रानी देह छिंदराय मत बटोर के बैठा। घर में से निकाले ली रनिया लौटा बिखा रावेली लौटा बिखा रावेली हो ला ला ला। राजा जी हम धानी दारादा से माता ला धागारी ला देती है। हंसता रहो तहरे करनी हो एही रे समैया पिया के पैती झुलुकिया धयू खड़ती बबड़िया धयू खड़ती नुए ला ला ला। फिर रहिया जल लगे ए ललना कचरे कोई निया पिठिया फोरती से जरिया फिरना ओई तानु है। देवर जी चादर से आड़ करी बड़ी छटपटाता रही चादर से आड़ करी चादर से आड़ करी आड़ करी चादर से ए पौन भाई से अब बेचारी मर गई तोहरे करनी तो हो अड़ कर धक बैठा जाए नाती पवन मामूली पीरा देल यही जी कहनी जो अपने माल मारता रे करे के काहे मारता लइका भीतरे देखत जी। और जब 4 गो बेटा होता रे राजा की है 4 गो अब सोची जे महल में का होत हुई। राजा के भवन में बैले अरे 4 गो लाला नमा बड़ा निकला गे अरे बड़ा निकला गे यारे आंगनवा बड़ा हमके
होया कनवा बोलिए राजा रामचंद्र की खूब आगे बढ़ो हैं और लड़का में कमी का बात अरे वो नके मुझे तो कर बिया होई ए बरा उतना बढ़िया उ धुकोता तो बरा केता मारे कोण अंदाजे ने के बुझा हे कनी के कहती त तनी शक करलो अच्छा लइका दांतल बा पता नहीं दांतल बा लइका बा 32 दांत तक हो जाओगा जब राजा के 4 को बेट जगह मास्टर साहब के है 3 को बेटी के बाद बेटा आज दादा के करेजा का कहतू हाय हाय आज दादा के दिल का कहतू परिवार में सबसे ज्यादा खुशी 3 आदमी के हुई के करा लड़का के दादी लड़का के दादा और लड़का के बुआ लड़का के दादी के ई खुशी हुई ये साग से जुड़े नहीं सागवा के पनियों से जुड़े दादाजी के खुशी हुई ये बाबू लो ना हुई द्वार पर रिटायर होके आई बनी तो बचवाई गिलास पानी लेके अब बुआ के ये बात के खुशी हुई कि डॉक्टर साहब कोई मवेशी के दवाई करे चल जाए तो बबुआ पीड़िया में जरूर आए आई कि ना छुटे नु देखो है देखो द्वार पर अरे द्वार पर भीड़ भइल बाबे सुमन अरे भीड़ भइल बाबे सुमार रे लड़की पार हरि की कृपा से आइल बड़े राजा जस बाहर दस भीतर देखनी अरे तरह के उड़ता फुहार रे बाबा विजेंदर अरे गावी बधैया संग में बाड़े बाड़ का भाई श्याम का देखी के अरे भाई श्याम सुंदर अरे गजबे के बाड़ का लकार रे कितना खुशी होला ही भाई फिर बड़ भैया श्याम सुंदर भैया हजारों हजार स्नेह माला देने भैया का हार्दिक अभिनंदन बा जहाँ भी क्षेत्र में आई ले बड़ भाई से दर्शन होला अपना स्टेज पर 1 घंटा गवाई ले दोनों भाई मिली ले सजूली ले से तब अपना घरे हम जाई एगो सोहर आ गइल मास्टर कोशिला रानी आवा अरे की कैया रानी
अरे कैलू तपुत्र फलवा पावेलू हे के जे ववनीत पुत्र फलवा बबुआ सो परिया ऐसा झूरा हुर सो परिया ऐसा झूरा हुरा है ला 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 लाना फूलावा ऐसन सुकवार चंदनवा ऐसन बनते धन धन बानी राम निवास जा जा सोहा राघवा बतानी सोहा राघवा बतानी हे ला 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 नगरी या के लोग सुनन सब वो लड़का के मामा जी हमारे के हजारों हजार दिलवनी पुरस्कार लड़का के मामा जी के बहुत बहुत अभिनंदन बाबा विजेंद्र सोहर गाविले गई कै सुनावेले गई कै सुनावेले ला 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 जुगे जुगे जुगे
गांव का पुरनिया है हम। आजा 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 बाबू आजा आजा। जिंदा हो जा जिंदा हो जा। खेलता खेलता गइले खेलता खेलता अपना मामी जी की गोतिया मामी जी की गोतिया अरे लाल बादना हो मामी ले बोल तू बाबा जी की गोतिया लाल बादना हो बाबा ले बोल तू बाबा अरे लाल बादना हो बाबा ले बोल तू बाबा अपना मामा जी की गोतिया लाल बादना हो मामा ले ले गोल चुमावा अरे लाल बादना हो मामा उस घर में कोई देवी देवता नहीं होते हैं और जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में सारे देवता लोग बसते हैं। बुझाइल की ना बढ़े पुत पिता के बाप के इज्जत करबा कबो आगे बढ़वा बाप के इज्जत ना करबा प्लेटफार्म को संभालिए। पिता अगर मास्टर है तो कोशिश कीजिए कि हम डॉक्टर बने। अभी ना जे पिताजी बने हेडमार साहब लइका लगल चपरासी में फार्म भर काहे के सर बोलल बानी आ तू सैल्यूट देले बड़ बेटा हुए आगे बढ़ी जन बाप से निमन काम करी परिवार हुए आगे बढ़ी ये खानदान के आगे बढ़ाई। अब इन्हें राम चारों भाई क्या होता कहां गेल ऑपरेटर सुनत तो कन के तू कहत है जी का हमरा के पागल बुझतर का गाना बजाना बंद करे लादेव गाड़ी पर लेके चल दे एगो ट्रैक्टर मरसा मंगा दी इहो बक्सा से उभी आइए कोई बड़े सारा ही हमरे साउंड हो अच्छा लीज पर ले रहले है आज ले पैसा देता रे आगे ले ए बक्सा पर लिखवाओ विजेंद्र गिरी
ग्राम सियारी मठिया, थाना मुफस्सिल सिवान, ब्लॉक सिवान, जिला सिवान, बिहार। लिखवावा जे काल से सटे ना होई। देखी तो कोनिया तो धमकी देला पर आ जाता तने हे सबन साजवा से करे को ऊपर उठा कर रखो। एक जान जाए एक दिन मास्टर साहब एक दिन दियारा में गोइनी गा आतले झीसी परे लागल आ जौन बनहरे रहे वो बड़ा जिद्दी आदमी रहे। जब बरसे लगल तो बरहम बाबा के गाछ रहे, चौतरा बान्ह रहे। कहते इतना मेहनत से बाबा के बुलौले बन तू बरसबो बरहम बाबा माना को देना तो तार मुड़ी काट दी। हो गे भाई बड़ा जिद्दी बाहू वो कुदारी लेके जाता बरहम बाबा का कूड़ आ जैसे कुदारी भिराओ तले बारखा पो तो कहत बेचारा हमरे से बाबा देवता लोग भी मार के डरे डेराता। देखी ना पानी डूब गई तू बुझाता रहे ना कटे का तारा बात बक्सर में विश्वामित्र जी के पता लागल। काहे कि विश्वामित्र जी जब जग कराओ सुनो त तारुका पूरा अपन दल बल लेके तहस नहस कर दसो। बाबा सुने के राम चार भाई का अवतार हो गइल बा। बाबा गंगा में स्नान कइले, कमंडल उठवले, अयोध्या के तरफ चल दे। बबुआ अरे बक्सर नगरिया से अरे चल ले तप धरिया हो डगरिया ए डगरिया धैले ना चल ले आवाधा नगरिया हो डगरिया चल ले आवाधा नगरिया हो डगरिया राजा दशरथ जी के मिलल है खबरिया हो डगरिया कैले आवाधा नगरिया हो डगरिया अयोध्या में जब बाबा जी पहुंचने तो राजा दशरथ के बेचैनी हो गई। कहत रे की काइल बड़े हो एकर मतलब कि हमने के खानदान में चंद्र शब्द नहीं के शहर यही खानदान में हरिचंद्र राजा भइले तो इहे रहले जे सपना देखा के धन सब ले ले तुम के धरे बिकवा देले आ फिर रामचंद्र धइल बा फिर उहे गो रहन लागल। गुरुजी एकर मतलब कि चंद्र शब्द रखे शहर हमरे खानदान में राजा हरिश्चंद्र जे डोम के घरे चल गए और हमारे खानदान में रामचंद्र अइले। एकर मतलब कि चंद्र सुन के फिर बाबा आइल बाड़े। मुनिवार आदेश का बाबा आसन ग्रहण करे धन भाग बा हमार कि हमरा द्वार पर पधर ले अरे धन बानी ए बाबा अरे धन कैसे के आईनी दुआर धन बानी ए बाबा कैसे के आईनी दुआर किया रे घटल बाबा यन धन सोनवा दुआर पर ए धन बानी ए बाबा कैसे के आईनी ए कहे के बा रहे के बा कहे के बा तब गुरु विश्वामित्र जी कहने के राजन एगो बड़ी श्रद्धा लेके आई बानी बोली बाबा बोली बाबा राजन
क्या बताएं राजा, बड़ी उम्मीद और भरोसा के साथ आइल बानी। अनुज समेत देहू रघुनाथा कि निश्चर बध में हो बसना था। गाधी तने मन चिंता व्यापी आहरि बिना मरहि न निश्चर पापी। हे राजन, राम को दे दीजिए और अनुज को दे दीजिए साथ में। अब देखिए जी चाचा, अनुज माने छोट भाई होला, अनुज माने छोट भाई होला, और राम जी से तीनों जना छोटे बाड़े, तो अनुज माने लक्ष्मण के कहे दियल गई। वो जी भरत भी चल जाते, शत्रुघ्न भी चल जाते, अनुज कहले नाम तो धोले ना कि लक्ष्मण के दो, अनुज कहले तो अनुज माने छोट भाई होला तो केहू के दे देते। लेकिन वशिष्ठ मुनि कहले कि राजन, राम के देवे के बाद संगे लक्ष्मण के गल जरूरी बा। काहे कि राम तारुका के वध करी है, लेकिन असुर समूह ओकर दल जन बा दल संगठन ओकरा के जब मरी है तो लक्ष्मण मारी है। काहे कि इनका के प्रदान हम दले बानी, हम दले बानी, और हमरा तन से राक्षस पैदा भइल बाड़े सो। इससे अवतार लक्ष्मण हवन, इ नाग हवन नाग, और राम नारायण रहले। नारायण से भेंट करे गनी, यह विश्वामित्र मीटिंग करत रहले, तो हमरा के लोग अंदर ना जाए दिहल। शीश नाग कहले जे बाबा अंदर मत जाई, भगवान के बात चल रहल बा। तई चक्र सुदर्शन छोड़ देले, हमार पूरा शरीर काटे लागल, काटे लागल। हम श्राप देने की जा, विश्वामित्र जितने शरीर से मांस निकल रहा है, ये सारी मांस बक्सर में राक्षस बनेगा। तो लक्ष्मण जी हाथ जोड़ के कहले कि बाबा इतना लम्हा होगा शराब देने। कहले कि लक्ष्मण, अगर तू झुक गइल बड़ तो इहो बर ले लो कि नारायण जी हमारे खाती तारुका के, आ तू ओकर दल के समाप्त करे तू जइबो। उहे वशिष्ठ मुनि कहले कि राजन, राम के देवे के बाद तो संगे लक्ष्मण के दे दो। कहले राजा दशरथ की बाबा धन संपत्ति ले ली, धन संपत्ति ले ली बाबा, अन धन सोना ले ली, खजाना ले ली, अयोध्या के सब संपत्ति ले ली बाबा, लेकिन राम के मत मांगी बाबा। राम के बुढ़ापा में राम भज पड़े। कवना करनवा ए राजा जी, कवना करनवा ए बाबा जी, मांगे ला होला भइले हो राता। धन संपत्ति ले ली मुनवर, लेकिन राम के मत राजा बेटा ना देव, बेटा वाला बनब, बनल तहार छोड़ा दे, सारा अयोध्या नगर के राजा मिट्टी में मिला दे। तारे खानदान का राजा हरिश्चंद्र रहले, जेकरा के डूब के घर बेचवा देनी, आ फिर दोबारा तू छेड़खानी करता रह। वशिष्ठ मुनि कहले कि राजा राम के देता हूं, लक्ष्मण के संग भेजाओ। कहले कि बाबा ले जाए,
ले जाई पापा, लेकिन राम के थोड़ा ध्यान देवे के बाद कहूं ना किसी के इको लोगल में जवान हो हेलो और एकरा के बोल्ट कर मोटा इको खल्ला का दरबड़ा ऑर्केस्ट्रा खाने हेलो अब आगे आगे राम पीछे पीछे लक्ष्मण ओकरा आगे विश्वामित्र बाबा डूबरल राम जी जा रहल बड़े ताड़ुका के पता लागो इतना इको मत दो यार इको कम करो और कम करो इको देखो बा एक बार खोके तो दिन भर खोके लगी और कम करो इको कम करके वॉल्यूम उठाओ हेलो आगे आगे विश्वामित्र जी पीछे राम ओकरा पीछे लक्ष्मण ताड़ुका के मालूम हो गई कि विश्वामित्र कोई बड़े अयोध्या में नारायण के लिए आवे और नारायण हमरा के हत्या करी है तो पहले ही से रुख बना के रोडवे पर बैठल बिया कि राम अभी बालक बड़े आई है हम रास्तवे में उनकर पोस्टमार्टम कह दे तले रोडवे पर मुंह बा के बैठल बिया बाबा कहले कि राम उहे हियो हौहे हियो एकरे चलते हमर जोग नहीं क्या हो एकरे चलते हमर जोग नहीं के हो इहो कहे के पड़ेला राम कहले कि बाबा धोखा हो गइल हमने के संगे काहे राम भाग महाराज पहले ही बहनी है मेहरारुए पर ठोकवावे के लिए हम छत्री हैं आप पहले ही हथियार हेकर पर उठाई गाय के ब्राह्मण के नारी के अपमान करे के छत्री के धर्म ना हो राम एकरा के मारो मुंह बोले पिया मारो भगवान कल के बाबा चुप रहो अरे मेहरारू से पहले ही तू मोहनी रे बोलो ये दादा कोई से चलाई ना अरे बानवा अरे कोई से चलाई ईता मरद न होवे जनानवा रे बानवा राम इ नारी हो लेकिन बेबिचारी हो मारा नारी हो त कह बेबिचारी मारो बेबिचारी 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 हो मारा नारी हो त मारो मारो इतना वचन सुनी राम तला बनवा इतना वचन सुनी राम तला बनवा बनवा से हरि ले तारू का के जानवा बात ही हो गंगा के किनारे हो मारा नारी हो कहबे बिचारी एक बाण जब ताड़ुका के मरल है बदांत छियार दे अब मारी चाहो तब मारी तो उनकरा के बिना नोखी के बाण से राम जी मरले विश्वामित्र कहले कि एकरो के चोखा से मारो ना बाबा चुप रही एकरा के नाम हुआ है अभी काहे इहे हमरा फिल्म के विलेन बा एकरा के मुआ दे त हमर फिल्मे फ्लॉप हो जाए एकरा के बिजियाल जरूरी बा एकरा के रेत रेत के मारे बिना नोखी के बाण से मरल है
बाण जब जाके ओकरा में लागल त एके बेर बक्सर से उजा के लंका में गिर गई। बोले कि एकर काम अभी बा, एकरे चलते हम सब ड्रामा करे, एकरे चलते ड्रामा करे। अरे बाप रे बाप, जा रल आँखी के सामने अनजान में केहू पेटी तोड़ देला ना बुझाला ना देखो तारो बांग्लादेश में सामने तार घर जरता कितना बुझा तू अभी ता चले बड़ा अभी ना बुझले हैं। अब जब मार देता रे राम लक्ष्मण आ धनुष बांध लेके दोनों भाई बढ़ जाता रे कुटी पर, बाबा जग शुरू कराई कराई हमने के हथियार लेके बैठा तनी सब। अब देखो तन जे कोनो ले भी लगावे ला वो तक ना, और दोनों भाई गेटे पर बैठल बाड़े, बाबा जग शुरू कैले बाड़े। ए बात के बेचू मिया गावत रहले है, हो मुनि बाबा जागी करे विधि की लिखना करे। हो मुनि बाबा जागी करे विधि के लेखना करे। नचनिया बड़ी धार्मिक हो, ट्रैक्टर पर जो नाचे लालू ऑर्केस्ट्रा में उ ना हो ना ई लहसुन प्याज ले ना खाली हो तो बाप रे बाप रोले खाली से रोल आ बर्गर गरगर आ चाउमीन एक में लामा लामा आई गौरी कौन होला चेरवा खानी ओकर का ना हो तो चाउमीन तुम कहिए दले बानी नॉलेज है। एगो चारा कह दिल तो फिर चारा कौन हुई मैगी, वह मैगी हो। अब जान जाए जब राम जी मरल है सारा राक्षस जब मरा गए तले बाबा के लगे एगो चिट्ठी आई बा आ बाबा ओकरा के पढ़तानी हंसतानी। राम कहले कि गुरुजी ई कैसन लेटर है, कोनो लव लेटर भेले बका, कोनो जिया तक आया भी फिर कोनो भेले बा रंगदारी। मुनि जी कहने कि राम ई चिट्ठी पढ़ के समझ में नहीं आवत, तारा बाप से वादा को के लिए बन के राक्षस मर जाए सो तो पहुंचा दे, अब तारा लोग के हम कहाँ छोड़ के जाए बुझाते नहीं थे। बाबा ई कैसन चिट्ठी हो, कैसन चिट्ठी? बाबा कहने कि हे राम, हे राम ई जनकपुर से पाती आ गई बा, जनकपुर से राजा जनक जी के को बेटी बाड़ी आ राजा जनक प्रतिज्ञा कले बड़े कि जे धनुष तुरियो करे से बियाह उहे पाती आई बा। कहा मुनि बाबा बोली ना अत चलो बोलो हमरा संगे की जगह चल बोलो। राम जी तो चाहते बड़े कि बाबा के संगे चल जाए, अब बबो चाहता जे राम जी चल जाए, के ना चाहेला बरियार के पूछ धर के केने ठुक ठुक मरता हो, केने ठुक ठुक गरमा कोल का बक्सवा अने को ठुक ठुक मरता का क्या हो हरदी कोड़ता रखा बक्सवा हलो। अबे राम जी जानत तर की सीता के हो, शिव जी के धनुषा पर राजा प्रण कर लिया बड़े। बाबा कहने के राम अगर चले की इच्छा हो के तो चलो से बता लो।
भगवान कन के रौर इजाजत हुई तो रुआ सब बाबूजी से मांग के लिए आयल बनी। अब रुआ हमार माता पिता बानी जहाँ कहे तो हम जाए। ये तो गुरु के आदेश के पालन के राम के कर्तव्य हो। अब बाबा चाहते बड़े के राम लेके चल जाएंगे के ना बरियारका के पूछ धरे के चाहेला। बरियारका के पूछवा के ना धरेला। विधायक लो मंत्री लो बानू अगर गुठनी मोर पर विधायक जी रोकनी तले को कई प्रणाम नेताजी। नेताजी ने कची न जी कौन हो पिछला गेट खोल के बैठ गए। नेताजी के पता न के जी कौन रहो। आज नेताजी के उतरे के बाद तो सबसे पहले उहे उतरी और उतरते उतरते कोई मर से प्रणाम प्रणाम मंत्री जी का मेन आदमी। हमारा भी नहीं कहीं जाले आउ चिहाइल बन जाई हो को आउ पहले ही लाइट में उहे रही काहे कि जान वोट ना देलन मार साहब पहले माला पहनावेला। आज ये वोटवा देले बाबू धाका में पिछुआ जाले आउ जाके माला पर कहनी नु कि हमरा लगे वोट के मत है सब गरगरा के तोरे कर जाता। यही से कोन तुम मत है ना तो पार्टी कही जेबू के कर बारे आइने से चुपे चुपे हम भेज दे आ देले नहीं के सार ना देले नहीं कोर मौगी नहीं के देले बबुआ देखबो कौन धक धक मारता देखबो अरे बक्सवा कर मार दिया का देखबो हल अब बाबा के संग राम लक्ष्मण चलल। यह तो देखत रहे जनक नगरिया के अरे जनक अरे पतरी डहरिया अरे झुमाता जाल रे अवधेसी रे तू खड़ा हो जा। इन्हें राम लक्ष्मण पहुंचा तारे जनकपुर में। राजा जनक के पता लगता कि विश्वामित्र जी आयल बनी संग में दुगो बालक लेके आयल बनी। जथा जैसन भी व्यवस्था भइल राम के ठहरावल गई विश्वामित्र जी के ठहरावल गई। जनक राजा कहले कि बेटी सीता ये दोनों बालक तू जाओ ना कैमरा में रहेलू ऊ कैमरा में रहेलू। जानकी कहली पिताजी हम कहाँ रहे बेटी तू हमरा वाला महल में आ जाई हो। काहे कि जनक जी बड़ी ज्ञानी रहले अष्ट वक्र के चेला रहले आठों अंग के गुरु जी टेर रहले। कहले कि बेटी ई तारा रूम में जौन सुते जाता लो ई आदमी होलू ना धन भाग की तारा पलंग पे सूत जा ऐसे तू महल खाली कर दो ये बबुआ लोग के विश्राम करे दो। आ यही जी चटनी आ गई तो चटनी कवन बा चटनी बा एगो पत्नी एगो पति माने पति बड़े प्रदेश अब पत्नी बड़ी घर में। कवन पति चाय पति की मनोहर पति की दाढ़ी बनाने वाला पति जी तू अपना मेहरारू का कौन पति होगा दाढ़ी बनावे ले मेरा भर बूझ ली हजार। हाँ जी तब तो अपना मेहरारू के दाढ़ी बनाओ तो एकदम मसाज करे लो हाँ ब्लीचिंग बेरा से करी ले आईब्रो बनावे लो हाँ जी मौगी के हाँ आई न रहुओ के कह दी तो हमार कलम काट दो तो सवेरे सैलून पर बतिया बता अच्छा देता देता बाबू देता हम मेहरारू का कहते नहीं मरद कहते पति माने ब्लेड बुझाता है पति माने ब्लेड बुझाता रे खत्म कर दे बर्बाद काहे एक एक डाउन रहुए वोल्टेज ना बढ़ी
एगो आजू घसक हाँ भाभी काहे रोतर हो जब जतन लेवाही करे तो बैठ के रोते रहते का बात हो ले वो कराओ के बका हमरा से काहे रोतर बोलता अब ढेर मत रो न तो हमर मकई के बाल गिर जाए रोआ बुल्लो रवा से पनिया लग जाए डांठवा गिर जाए बाबू ए मोचा घींच लो रहे दी उरवा जौने पंचगोटिया भइल बा खत्म हो जाई काहे रो तारू काहे काहे ए दीदी ला दीदी एक था पर मारे में हाँ हम भाभी कहता नहीं ते दीदी कहना ना ते कहता रे यानी दे आदिम बुझ के कहता रे का आ भाला दिमागी बड़े रे दीदी के चिन्ह गई आ लगई तीन भाई जीजा जी बड़े न खन लो बताओ तो जब के को खाम आ दू जना दुआर पर बिकला दीदी कहते मार के जबड़े फाड़ दे वहाँ के 2 साल से बहरा बानी हम कितना फोन पे कहतनी कि अब रउआ घरे आ जाई कहतरन हमर फुर्सत नहीं के मत रोआ कैसन बेदारदा बा 2 साल से नखे आव कैसा सरवा तोर बाप रहे रे तो सार से बियाह को देले बा बताओ है 2 साल से परती परल बा जमीन बताओ तो कितना में मुथा जाम गई चिकुरे का परी बाबू इ त तू ही 2 साल से कइल बड़े रोको हम फोन से बात करता नहीं आ हम फोनमा जब उठा ली है नु त तारे के धरा दी तो तू एक उठाइए ना बुझे जे मौगिए ही हो नंबर तन दत हो नंबर को हेलो हेलो ए एकरा के मारो सन रिचार्ज कौन चीज धलियो ने धलियो धका हुक देता नहीं नंबर बताऊं कर याद नहीं के भर सकतुर बिया भइलो ओकरा से हाँ भातारे के नंबर याद है के तैयार के याद बा हां नंबर जानते नु नंबर उनको के जानता देवर बबुआ के ह देवर दया जी हई आई घोड़ पणा सब तहर देवर हो आई हम आई पड़रुआ तब भर सके कर भाई पाड़ा बन के छोड़ के चल देले बा आई हम लगे ठेकावे हां ठेकावे अच्छा जिंदगी हां शर्मा जी आए अब कितना ठीक होई बा हेलो सीट तक खाइए गइले हेलो त नंबर दे बताया ई बेचारी बड़ी रोवतिया लिख लिख बोलो तो 95,512 अक्षर में लिखी का हाँ 95,512 चप्पल जूता 18 चप्पल जूता 18 अच्छा जूता कंपनी में बड़े का हाँ टिप देता नहीं ओपन कर देता नहीं सुनी हो जाता जाता यात्रीगण कृपया ध्यान दें देवरिया से गोरखपुर जाने वाली ट्रेन अपना निर्धारित समय से 9 महीना देरी से चल रही है। असुविधा के लिए खेद सील बोतल पानी गरम चाय याल मोरे आई फाफड़े समोसा गोड़मा गोड़मी चाय ये स्टेशन पर लागल कारी हाँ
वही में गो गोड़ में चाय आगो वही में चिल्लाता सब मौसा सब मौसा सारा गाड़ी भर के लोग ओकर मौसे हो। ई नंबर कहाँ से ले रहलू हो? ए बाबू तू मजा के कर तरका भौ जाइए सब ओरिजिनल नंबर दा लिख 95 500 पवित्र। हाँ ई जाई 95 500 पवित्र आ नंबर चल जाता रहा दोनों जानी भतार के भीतर फोनवा के नंबर चल जाई का भातार के भीतर खाली होई है बक्सवा बोलत तारा सुनाता जी कौन बोलता बक्सवा खाली होई बोलता होई हेने से बोलबो जे हमरा सुनाओ डेढ़वान बोलता होई बोलो हो बोलो और बढ़ाओ खाली हो बोलता धरोले बन ठीक बा अभी मोबाइल उकर गैस बनौले बा उठाइए ना उठाइए ना उठाइए ना। तनी शाम सुनर बाबू के नंबरवा पर फोनवा धरैबो हो का भइल ओहो के संगैनु रहता नी। हाँ हाँ ये मोबाइलवा रिसीव करले बड़ा का बोलता का बोलता उठाइए ना उठाइए ना एकर मतलब जे उनकर पुरानका बासिरवा उपट गइल बगा। हेलो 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 के बोलता नहीं अरे चिन्ह करे जा चिन्ह हो उहे हमन को लग ए जी हमरा और गोड़ छुके गोड़ लागता नी। तू लोग दोनों जानी आज भर हमार कुछ छू के गोड़ लगा आशीर्वाद बा। हमरा के काई में लपेट तरी रे इन तार कुछ छू के गोड़ लगी है। अच्छा हम तार कुछ छुए वाला हो ना ना हम तार पतु किए हट आई हम छोड़ दे करखा लग जाई। अच्छा करखा लगी थारा में आइले करखे ना लागल तारा सब कहीं करखा वाला बा। वीडियो कॉलिंग करी वीडियो कॉलिंग अरे थुथु टच मोबाइल कहाँ से ले लू हो? हाँ चेहरा आ गई हाँ आ गई देखला का ये रजऊ 2 साल से छोड़ के चल गए बनी ओए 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 पहले हमरा को रो लेते तो ओए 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 अरे ई कौन रोई रोवा तारू हो? चुप रहा हमार रोवाई एयर ले ले बा केने से पीछा से बताए पीछे से एयर ले ला का बाबू यही के मजदूरी सही मार दी ए बनमुआ ये दोनों लड़कन में समार सब एगो हमरा के दे दी एकनी के बिहार में हम नाम करना के धरे थोड़ा बना ए बनमुआ फनी का हमके जनहरान कराई पिया फनी का हमके जनहरान कराई पिया अरे बाहरा से आवे क्या पलान करे पिया बाहरा से आवे क्या पलान करे पिया बाहरा से आवे
ही तू रहे कपलान करे राजा घर ही तू रहे कपलान करे राजा असमन बुझी कि तू ही पति हो बैठो हमने दोनों जना तार मेहरारू हो सब ए देह पर दू को केंग रोकत रे दादा ओने से घेर ले रे दे आदि ए बनमला झुके कमरा सब दे देना अरे घर ही तू रहे कपलान करे घर ही तू रहे कपलान
लड़का का मामा जी श्याम बिहारी यादव जी बरई पार पांडे लड़का का मामा जी सर पैदल मनी बाबू को शुभकामना ए बलम सुनी नु ना वैती नु ऐसा ना बलमुआ नहीं हर चली जाईती ऐसा बोलावे तहिया अंगूठा देखैती तजब जमानी तूने मान कराए पिया तजब जमानी तूने मान कराए अरे घर ही तू रही घर ही रहे के भाई अरे घर ही तू रहे क्या पलान करे पिया और उठ के जिया छोटू बाबू जिया 6 महीने हमारा संग रह जब हीरो बना दे लेकिन कमा का खियाब ना मर सबसे पेंसिल लेके चल जाइए हमरो घर का काम चली तोहरो खोरा के चली हम तो खुद महाविक मंगाई खियाब कहाँ से धान तो इतना बोले भाई एक वाटी होला ओही में असो बोइले नहीं खे उया तो चिवरो ना कुटाई ओखर हदी जी बाकी रह जाई हाल